प्रणाम भोजपुरी समाज। एकरे के कहल जाला जलवा जी। सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह जी के आरा वाला गाना के आज टीजर रिलीज भइल बा माँ अम्बा फिल्म से। गाना आवते बस मात्र कुछ ही घंटा में 2.5-3 लाख के आंकड़ा पार कर गइल बा रियल टाइम में। लेकिन एगो और स्टार बने, आज उनको टीजर रिलीज कर गइल बा। उ टीजर रिलीज कैला करीब 5 घंटा भइल, मात्र 1,20,000 या 1,50,000 के मात्र व्यू आइल बा। अब का भइल, अब ना मुकाबला करबो, ये गाना है वो गाना है, रिकॉर्ड ब्रेक कर देंगे, ये कर देंगे वो कर देंगे। एगो और बड़े घोंचुआ टांडो मचा दिया, ये हो गया वो हो गया। अब ना वीडियो बनेबे। घोंचुआ कितना देरी से अभी तक ले वीडियो नहीं खेडल ले, लेकिन जब ओकर मौसा के वीडियो जैसे ही आवेला, कोनो गाना रिलीज होला तो हर एक मिनट में, हर एक आधा घंटा पे, 1 घंटा पे एगो वीडियो डालेला। लेकिन अभी करीब 6 घंटा हो गइल बा वो सुतल बा। ऐसे के देखा था कि ओरिजिनल पावर स्टार के जब चले लागेला गाना तो घरी फेर केहू के ओइजा ना चलेला। पवन सिंह के जलवा इहे है बबुआ। तोरा के तो इहे कहिएला, समझावे के कोशिश कइल जा रहल बा कि ते समझ जो। ओरिजिनल तांडव एकरा कहल जाला, ओरिजिनल जलवा एकरा कहल जाला। जौन ते बार बार कहेला सुनो कि तांडव आ गया, ये आ गया। अब बोल, अब तांडव तो आइले बा, बोल ना बोलबे। ऐसे कि तोरा ओरिजिनल चीज देखे के तोरा औकाते नहीं खे, तोरा कैपेसिटी नहीं खे कि ते ओरिजिनल चीज के देखबे या ओरिजिनल चीज के बड़ाई करबे। तो पवन सिंह के जलवा ऐसा ही जारी रही और ऐसा ही गर्दा भोजपुरिया समाज उड़ावत रही। आ ते जौन बड़े आज बिल में ढुक के रहबे, आज पावर स्टार पवन सिंह जी के जौन फैन बड़े गर्दा करी हैं। और पवन सिंह के जे भी सपोर्ट करेला, जे उनकर फैन बा, ये वीडियो के देख रहल बा, तो रउआ लोग ओ गाना के अपन प्यार दुलार दी, ओ गाना के इतना सपोर्ट करी, आरा वाला गाना के, कि पूरा एगो इतिहास बन जाओ टीजर में। गाना तो अभी बाकी बा, गाना जही आई वो दिन तो कहे के थोड़े पड़ी कि ये गाना के का करे के बा। वो दिन रउआ लोग गर्दा उड़ा दे। लेकिन आज टीजर रिलीज भइल बा एनियो से और उनियो से। अभी भोजपुरिया समाज के काम बा कि एकदम झंडा लहरा देवे के बा, गर्दा गर्दा मचा देवे के बा। एगो डिस्क्रिप्शन में हम लिंक डाल रहल बनी, घोंचुआ के ओरिजिनल विधिवत रेलाई बड़ुए, वो वीडियो के रुआ लोग देखी और चैनल के भी अपन प्यार दी। और ये चैनल के जो अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज़ सब्सक्राइब कर ली। काहे कि एक से एक वीडियो, पवन भैया के शूटिंग वाला वीडियो, मेकिंग वीडियो, रिकॉर्डिंग के वीडियो और स्पेशली घोंचुआ के रेलाई वीडियो हम लेके आवत रहम। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।